जब भी औरत से बात करी तो निमन करी। मर साहब हमार बैठल बनिया कल छुट्टी बा गर्मी के तभी छुट्टी बा मर साहब हो तो छुट्टी बोले बा वही में ही अतबार पर गई डबल और हाजिरी बनता। जब भी अपना औरत के लगे जाई तो बढ़िया बोली। औरत के राउर बोली निमन चाहे राउर संपत्ति या राउर रुपया खातिर मेहरारू लेके आई। अगर सोना के गहना देता नहीं सोना के गहना पांथान बनवा दी अब 5 लाख मेहरारू के हुक दी अब पूछी ना मौगी से जे का हो कैसन लॉकेट लागता कह जे जाए नाती तारा गहना में लूटी लागू गहना दिल बड़ो जितना गहना नहीं कह दिले उनका गोह अब मेहरारू को अगर लोहा के गहना दे देबा प्रेम से बोले प्रेम से का हो तार नाक सुन लगता ऐसे एगो लोहा के गहना बना देनी पहन लो तो औरत कही जे ए सैया जी अरे वह पागल है का ए लोहा थोड़ी ई है नु करिका सोना हो नीमन बोले तो लोहवा के सोना कही अब और बोले तो सोनावा के लोहा कही कही जे तारा लोहा में आ तारा सोना में गहना में डोम खा। हाँ ऐसे मेहरारू के नीमन बोले के बाद जे शादी कर ले बहु जान ली औरत के लगे जाई तब प्रेम से का हो का हाल बा तो औरतिया कही जे बोली ना का कह बस ओकर इतने चाहिए धन दूसर कुछ ना चाहिए। किचन में मेहरारू खाना बनावतिया पसीना से भीज गई बिया परेशान बिया किचन में ढुक जाई का हो इतना मेहनत कैले के का जरूरत बा बाहरी आओ पंखा तर बैठा बड़ी तवाई करता पंखा तो चलो हम तरह के कॉफी बना के लिए होता नहीं तो मौगी कह जा रे हमर सोइया जी हमार परेशानी छोड़ो अपन बात बता। एक हो मर्द भइल बारे से ये मार साए और वो तो गांव में घूमत है कि पढ़ौले से समास नहीं के एक हो मर्द भइल बारे सो जातर से घरवा में सुनता रे अरे कुत्ता ही कौन बोली अरे कौन बोली हो अपना औरत के निरादर कल का सवेता हो सुनता रे उ कहतिया रउआ ई कहता रे सुनता रे आ कहीं मौगी कहता की का कहता रे तुम्हारा मारी भइल रुपया कमातर केकरा खातिर परिवारे खातिर नु तो परिवार खातिर कमातर तो परिवार के इज्जत कर सुनता रे आ का कहता रे। हाँ न तो 10 तल्ला एगो मकान बना दो 10 तल्ला 10 महला एगो मकान बना दो अब मेहरारू के कह जे महल तहार हो और डाइनिंग हॉल में पूरी तरकारी बना के जो हतिया ओ बाबूले तरैया से ओ बाबूले तले चलल बड़े अमनाउर कौर से चलल बड़े। हाँ दरवाजा खोल तो मेहरारू का कही ए काली माई हो एकरा के उठा लो बात तो रोते बनी ना रोई तो रोबे करी लादी के ढोई हो। हां ऐसे जान लो बबुआ पीटू यही से तरह के हिदायत करी ले ना तो उजार के फेंक देबो पहिरावसिया की पहिरा